बेटा सुनो। अरे पार्टी में कुछ भइल है का? कुछ ना पापा, रवा सोच जाए, हम सोते जाता नहीं। अरे सुनो तो बेटा, देखा झूठ मत बोला। हाँ कुछ तो भइल है, नहीं तो हमारे बेटी का फूल जैसा चेहरा मुरझा गइल बा। काहे? बात बताई पापा, राजू की गरीबी से जब रवा के कोनो प्रॉब्लम नहीं खे, हमरा के नहीं खे, तो दुनिया वालन के काहे प्रॉब्लम होला? हमरा के पार्टी ना दी है के चाहत रहे। ना बेटा, इंसान की जिंदगी में जो कुछ भी होला ओकरा पीछे कौनो न कौनो खास वजह होला। अब केकर मुंह बंद करबू तू। ये सवाल हमरे भी मन में उठल रहे जब हम राजू के घर गए नहीं। राजू के घर का हालात देख के हम सोच में पड़ गए नहीं कि हमार फूल जैसन बिटिया उस घर में कैसे रही। देखा बेटा, हम तोहरा के बहुत प्यार करी नहीं, बाप बानी हम तोहार, और तोहरा से ज्यादा तजुर्बा बा हमार। और वह तजुर्बा के आधार पे हम तुझसे कहता नहीं कि प्यार की शुरुआत के दौर में सब कुछ ठीक ठाक चलेला, लेकिन फिर धीरे धीरे आदमी का जरूरत और आदत सामने आ जाला और फिर वही दिक्कत शुरू हो जाला बेटा। राजू बहुत नेक लड़का हो, बस तू अपने प्यार का वास्ता दे के ओकरा अंदर इतना ऊर्जा भर दो कि वो तोहरा के प्यार के साथ साथ जौन दूसर जरूरत है वो भी पूरा कर सके। अब देखा बेटा, हम यही बात अगर हम राजू के जाके कहब तो हो सकेला कि वो बुरा मान जाए। अब ये बात तोहरा के ओके समझावे के पड़ी, समझा दो ओकरा के। जी पापा, गुड नाइट। जा बेटा। चुप काहे बाड़ू? कुछ ना मामी। अरे राजू, रवा से बात करी जा, हम आवतानी। अरे आओ ना। बैठे जी। तुम लोग बैठा, हम जीजा जी को बुला के लेके आओ। राजू, हमरा पता ना रहे हमार फ्रेंड्स इतना बदतमीज बाड़े सन। काले खातिर सॉरी। अरे यार, एमे सॉरी के का बात बा? जौन भी कले से उठी के तो कहले सा, जौना सच्चाई के जानला के बाद भी हमरा आँख पर पर्दा रहला, ओकरा के उ खोल देला सा। तू हमरा खातिर अपन पूरा परिवार छोड़े खातिर तैयार बाड़ू, यहाँ तक ले कि जौन माई बाप तोहके पैदा कैलस, पाल पोस के बड़ा कैलस, ओकरा के छोड़े खातिर राजी हो गइल। तक हम तरह खातिर कुछ ना कर सकीले? मतलब? अपना प्रति तोहर प्यार देख के हमार जमीन जागिल बरासरी। हम ऐसा कुछ कल चाहता नहीं जौना से तोहरा जीवन में कोनो तकलीफ ना होके। लेकिन ये सब तो हमनी के बा ना। लेकिन यह तो हम नहीं की चाहत। हम नहीं की चाहत कि घर जवाई बन के अपन जीवन काटी। हम ही चाहता नहीं जौना सुख सुविधा में तू पलाइल बाड़ू, बड़ा भइल बाड़ू, वो सुख सुविधा में हमने के होखे वाला बच्चा भी पलाओ और बड़ा होके। और हम जानता नहीं कि सच्चा मन से अगर कोनो काम करे जाए तो ओकरा खातिर भगवान हमेशा खड़ा रहेले, और हमरा साथे तोरा प्यार के साथे साथे भगवान के भी आशीर्वाद बा। वाह, तोहरे स्वाभिमान के हमार सैल्यूट बा बेटा। आज हमरा बेटी के पसंद पे हमरा के फख्र हो रहल बा। हमरा के यकीन हो गई आज हम अपना बेटी का हाथ सही आदमी के हाथ में दे पानी। हाँ बेटा। ए काकी, राजू कहाँ बाड़े? ए पार्टनर, तोहार चिट्ठी आइल बा। पार्टनर, अरे कहाँ रह गई मर्दे? देखा तोहार चिट्ठी आइल बा। तोहार पासपोर्ट आइल बा। पासपोर्ट? हाँ। ले हना साइन करे के पड़ी ना। देना तोर कलमो ढिबरी चटाइए खानी बा। 10 रुपए दी ही भैया चाय पानी खातिर। अरे ते चिंता मत कर, विदेश से कमा के आब ना तो जीएसटी काट के 10 रुपए जरूर दे। हम 10 रुपया में जीएसटी कटबो ना? भागबे फसैबे का जो भाग। हमारी ई देख पासपोर्ट।
अब तो हम विदेश जाब, गईला के बाद खूब पैसा कमाब, ऐशो आराम के जिंदगी जियब, गाड़ी बंगला घोड़ा बैंक बैलेंस सब करूंगा। बना ले ख्याली प्लाव, तोहरा के कहीं जाए के जरूरत नहीं खे। ए मती, माई के समझाओ ना कि अपना गांव के कितना लोग विदेश गइल बा, बंगला गाड़ी घोड़ा बैंक बैलेंस सब लोग ऐशो आराम के जिंदगी जियता, तते का चाहते हम गरीबी में जिंदगी काटी। खबरदार, हम कह देली ना तू घर छोड़ के कहीं ना जेबे तो ना जेबे। तोरा हो का गइल बा, विदेश के नाम पे इतना खिसियात काहे बड़ी ते? तू जानल चाहता रे ना अपने बाबूजी के बारे में? तोहर बाबूजी भी हमरा के सारा खुशी देवे खातिर विदेश कमाए गए रहे, बाकी आज ले लौट के ना आइले। हम बस उम्मीद करत रह गइली, हम तो तोर चेहरा देखकर तोरे सहारे जियत रहनी, बाकी तू भी हमके छोड़ के चल जेबे तो हम तो जीते जी मर जाए। माई, बाबूजी के बिना तड़प हम तोहरा आंखें में दिखले बानी। धोखे का लागत था कि बाबूजी के ना रहला के गम तोहरे बा। अरे बिना बाप के एगो बेटा कैसे जिएला बाहर गेला के बाद पता चलेला। और तो चिंता मत कर, इतिहास दोबारा ना दोहराई। हम वादा करता नहीं, तोहरा दूध के क्रिया माई, हम जेंगा जाता नहीं वहींगा वापस है। प्लीज माई, हमके विदेश जाए थे। तोहर जौन मन में आए तो कर। का सोचा तारा? यह सोचता नहीं कि हमार माई तो गरीबी में जी लेला, समर माओगे जी कि ना? सब ठीक हो जाए। का माई, पूरा दुनिया जब केहू के विदा करेला तो हंस के करेला, अब तू बाड़ू जो आंसू बहा के हमके विदा करत तारू। हर माई के खुशी अपना बच्चा के अपने आंखी के सामने देख के होला, तू हमसे दूर जात पड़ा तो हम कैसे हंसी? हाँ माई, हम वादा के ले बानी ना, जेंगा जाता नहीं वहीं अपने माई के लगे आए। ध्यान रखिया, समय से खाना पानी करिया और हमके फोन करत रहिया। हाँ जरूर माई। प्रणाम। खुश रहो। खुश रह। ते कहाँ रे? पहुँचावे मैंने हमारे हाथ गोड़ में प्रॉब्लम बजे हमारे के पहुँचावे जीबे। माई के ख्याल रखिए, आज जगह कपड़ा धोला टाइम से बाल धोइए ना तो ढील पड़ जी सब। ओके पार्टनर, हैप्पी जर्नी। थैंक यू। हमारा के बोल हैप्पी जर्नी। ओके बाय। पूरा फिल्म देखे खातिर अभी डाउनलोड करी दंगल प्ले ऐप।